काकर शादी हे मोर मामा गाँव में? रुल के मस्ती ल देखव, गहूँ मन ला भरत हे। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर नया ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, मैं गाँव गे रहें ते घर आ गे हूँ। जैसे ही घर आए के बाद अपन बिहनिया कन खेत में तो देखथव संगवारी हो, पूरा खेत में जो धान निकले हे ओमन म चिरई मन पूरा बैठ के ओला फोरत हे। त अब लगथे संगवारी हो, खुद बिहनिया बिहनिया सुबह सुबह अब मोर चिरई राखे के ड्यूटी होही। तो जब हमन शुरू शुरू धान बोए रहेन जरई विधि से, त इही चिरई मन संगवारी हो बिकट दाना ल मिले। अउ संगवारी हो, जब बोए रहेन तभो ला चिरई राखे बर आए लगे संगवारी हो। वो देखा संगवारी हो, चिड़िया मन पेड़ म कइसे बैठे हे। मैं थोड़ा सा लेट हो गया, नहीं तो होत बिहनिया ल बहुत ज़्यादा। वो देखा तार मन में कत्ता बैठे हे। जैसे कि संगवारी हो, आप मन देखत हो, सुबह सुबह के बेरा हरे, 7 बजे हे। अभी तक के गर्मी दिन के हिसाब से सूरज दादा अभी निकले नहीं है, मतलब आज बदली हे संगवारी हो। मौसम के प्रकोप संगवारी हो दिखे ल धरत हे, लगथे बहुत जल्दी बारिश वारिश होने वाला है। हे हा हमर धान जैसे कटाए के लइक होही, तब अइसे लगथे संगवारी हो, इहू फसल ला बर्बाद करे बर। ये देखो संगवारी हो, चिरई मन ह दाना मन ला कइसे फोर दे हे। ये देखो, ये दे, ये दे, जे मन नहीं फोड़े तेन मन ह बने दिखत हे, अउ चिरई मन बैठ के पूरा सत्यानाश करत हे। संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता होही कि मैं ह शादी में गे रहे अपन सारी के, त अगर आप मन वो वीडियो नहीं देखे हो त मैं आई बटन में डाल दे संगवारी हो, पार्ट 1 और पार्ट 2 ला आप मन जरूर एक बार देखो संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ के संगवारी हो, जो बर बिहाव होथे, वो कइसे होथे ओला। संगवारी हो, मैं अभी कुछ दिन से गाँव गे रहे हूँ, त वहाँ गेहूँ ला कटवा के रखे हे। 2 एकड़ के गेहूँ है संगवारी हो, वो भी कोई ठिकाना नहीं दिखत हे। ये देखो, एला भी भरना है संगवारी हो बोरी में। संगवारी हो, गहूँ थोड़ा रद्द खद्द हवय, कुसी मन हे, त ओला बोरी में ना भर के मस्त साफ सुथरा करके सीधा ओला नीचे म गिरा के साफ सुथरा करके धरना है संगवारी हो। आओ आगे। आलू ला देखो संगवारी हो, कइसे बोरी म गहूँ मन ला भरत हे। हाँ, इसने भरथे बेटा। संगवारी हो, आरुल के मस्ती ल देखो, गहूँ कइसा नितरात। खजवाही ना, तब पता चलही, अभी पता नहीं चलत ओला। मीच मत ना बेटा, भर बेटा, बोरी में भर, बोरी में भर। ओमा के ल भर। तो संगवारी हो, मोर घर के काम तो होए के बाद मैं जात हूँ मामा मन के गहूँ ला लाए बर। हार्वेस्टर चालू हो गया, कहाँ से? हो, हमर गांव पेट्रोल पंप के सुविधा है, ओकर वजह से हमन ला डीजल डलवाए में कोई परेशानी नहीं होय। हाँ भाई, लेकिन कभी कभार सीजन में डीजल आउट ऑफ स्टॉक हो जाथे, तब बहुत दिक्कत जाथे। संगवारी हो, ये देखो, मैं पहुंच गया ममा के खेत। ओकर खेत में चलत हे गेहूं के कटाई, भाई मन के हार्वेस्टर चलत हे, जो कि अपने लोकल छत्तीसगढ़ के ही हरे। त संगवारी हो, पहिली खेत के गहूं ह कटा गे हे अउ डलावत हे। ये हरे हमर वेद व्यास ममा, इकरे धान ए गाँव के। हेलो। हमार गहूं कटाई होवत हे। संगवारी हो, देखो हमर गहूं कटावत हे। मैं एकर मामा श्री हरव। और आज का हे बताओ, आज का हमर गहूं होए हे, अब सबसे पाछू लुआवत हे, काबर कि हमन हा पाछू बोए हन, पाछू बोए हन, अउ पानी भी पाछू चलिस हे जी। तो देख लो संगवारी हो। शाम के बेरा हो हे अउ अब्बड़ भूख लगत हे, त अरुल के मम्मी ल किथंव, पोहा बना दे जी के। का किथे, तोर हाथ के खाए के मन लगत हे के। त मैं हा मीठा लीम तोड़े बर आ। ये देखो संगवारी हो, हमर घर के मीठा लीम, चना मन ला मिंजे हन ना, त पूरा भूसा मन भर गे हे। ये देखो। मीठा लीम के खुशबू संगवारी हो, एकदम मस्त ममाथे, हर चीज में स्वाद ला देथे। ए जी, तोड़ के ला दे हंव। बनावे। हाँ, बहुत दिन हो गया मोर हाथ के कहीं नहीं खाए थे। मैं बना हूँ पोहा। ए जी, बिक्कट दिन बाद अपन हाथ के पोहा बनात हूँ। बना, बना। थोड़े बस होते। हैं? थोड़े बस होते। अच्छा, कोई नहीं बना जी, से कहा थे, टेस्ट करके बता तो कैसे लगत हे। बिना प्याज के। अभी काम करना हे संगवारी हो, गहूं मन ला भितराना हे, काबर कि बदली छा गे हे, कभू भी पानी बरस सकथे, कोई ठिकाना नहीं दिखत। ये देखो बादल के साइड कब पानी गिर जाही संगवारी हो, कोई ठिकाना नहीं है। ओकर वजह से हमर गहूं ला धरना बहुत जरूरी है। कहाँ जाथस जी? कालीच गाँव ला है ना? मैं? हाँ? फेर कोन गाँव जाथस? अभी मोर ममा गाँव गए हैं जी, शादी में। हाँ। अब तोर ममा गाँव जाबो, शादी में। हाँ, काकर शादी हे मोर ममा गाँव में? ममा के। हाँ। तो नहीं जाना हे का तोला? हम तो जाबो चे। तैं बता, जाबे धुन नी जास तेन ला। तोला नहीं लेकिन हमन जाबो, मैं अउ आरू। हाँ। तेकर पैकिंग करत हूँ। अच्छा, संगवारी हो, अब 15 दिन के पहिली पैकिंग करत देखो। ये देखो। हम पहिली जाबो। काम बूता करन लगहू कि दे? हाँ। नानी मन सन? हाँ। जैसे कि आप मन ला अरुल के मम्मी बताइस हे कि हमन ह बहुत जल्दी एक ठन अउ शादी में जाने वाला हन, जो कि हमर ममा के शादी होही। आप मन ला वो वीडियो बहुत जल्दी मिलही संगवारी हो, ओकर दो तीन पार्ट लेके आहूँ मैं ह, आप मन जरूर देखो संगवारी हो। अरुल अउ मैं ह क्रिकेट मैच खेलत हन, मैं बॉलिंग करत हूँ अउ अरुल ह बैटिंग करत हे। वन, टू, थ्री, ए ले, ए ले, ओए दे, ए ले, चलो मारो। हाँ, चल मार बेटा, मार, मार, मार। हाँ। संगवारी हो, अगर आप मन ला हमर आज के ब्लॉग पसंद आई हो तो वीडियो ला लाइक जरूर करहू अउ कैसे बने वीडियो तेन ला कमेंट करके जरूर बताहू। अउ नया संगवारी मन चैनल ला सब्सक्राइब करहू अउ बेल आइकन ला जरूर दबाहू संगवारी हो, काबर कि बेल आइकन नहीं दबाओ तो हमर मन के जो ब्लॉग वीडियो हो आप मन तक नहीं पहुँच पाए। जय जोहार, जय छत्तीसगढ़।